बाबा ये बुद्धि छड़ो मां शहबाज से शादी हरगिज न कंदस मां पांचे पान के मारे छडींदस पर शहबाज से शादी न कंदस ये वक़ूफ़ नथी नूरी दिस मां तुझे पी आया आऊं नथो चाया तो तू दुखन वाली जिंदगी गुजारी पर मां तुझी तकदीर संवारन तो चाया नूरी तकदीर जा फैसला बाबा आसमान ते थींदा इन जमीन ते न जिस नूरी मां तो के रस शहबाज जी हवेली जी रानी दिसण तो चाया तू पंजो वक्त थी ठुकराई वक्त ठुकराए नूरी पांजो प्रेम थी निभाए मुझी मनी नूरी न तो डाढो पछताईंदी प्यार करे वो पछताइण में केड़ो फायदो बाबा आई नूरी मु शहबाज खान सा हा करे छड़ी आए रे शहबाज खान इन गोठ जो वडेरो आहे जेकॾहिं असां हुनजी ॻाल्हि न मञी तो हुनजो अंजाम समझी छा थींदो ऐं मूं पंहिंजे प्यार खे अमर करण जो फ़ैसिलो कयो आहे खामोश नूरी ये ससी पन्नू मुमल राणो ऐं लीला मजनू वारा किसा छॾे ॾे मूं साजन सां मरण ऐं जीअण जा फ़ैसिला कया आहिनि ॾिस नूरी कन खोले ॻाल्हि ॿुधी छॾ पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ मां साजन जो ख़्यालु कढी छॾ समझाए पंहिंजे दिलि खे नूरी जंहिंजो मालिक सिर्फ़ रे शहबाज खान आहे हिन दिल जो मालिक जेका आहे सो आहे तुंहिंजे इन शहबाज खान खे मां पंहिंजे साजन जो गुलाम तक नथी मना सरकार ख़ैर दाए के जो खता जे पढ़ण रवायूं ही बताल थी वई उनचे 20 साल अग में जे छोकरे के पान जंग में चुलोल वो अन्या जिंदा है वो छोकरो केरो साईं दिलावर जीरो है मथो न खबर थई तो मिठल पुट दिलावर अन्या जिंदा है हाँ मुंशी वो हाण गाड़ियल बन जी है वडिया दी अरे मर न कुछ कोन थींदो मां है न या होता नहीं ता खत पड़ी जरे गण मरण जड़ा थी आओ सुनाना तो नहीं छोरे की भाया तो ऐसे अख में वाली मुंशी हली का तस्वीर वठ का टोपी वठ को मुसलो वठ वनी नमाज पढ़ को दोहन जो बशकरा कर न तो मरी रे सागर नूरी ही छा तुझे अखर में गोढ़ा बस कर खबर दे जॾहिं कि महबूब जे अखर में गोढ़ा हूंदा त को न को तूफान ईंदो आहे अलाए छो साजन डप तो लगे ये तो लगे जीअं चारों तरफा प्यार जा वेरी असां खे विकोड़े वेठा आहिनि साजन किथे ये दुश्मन असां खे जुदा ना करे विझन नूरी पाण कसम खाधो आहे पंहिंजी मोहबत खे अमर कंदासूं पंहिंजे प्यार जी डोर एतिरी कमज़ोर न आहे जो जल्दी टुटी वञे पाण ॿ जिस्म आहियूं त छा थी पियो हिकु रूह आहियूं भली केॾो बि तूफ़ान अचे पंहिंजे राह जी रुकावट बणजनि पर ही दुनिया वारा पाण खे कुझु न करे सघंदा पर साजन एक मसले परेशान करे छड़ियो आहे ॿुधाए नूरी कहिड़ो मसलो आहे
साजन बाबा मुझी शादी वडेरे शहबाज खान का करण तो चाहे। ही तू छापी चई नूरी? हाँ साजन मां सच थी चवा मां तोखा सिवा साजन मरी वेंदस। साजन मुके पंज सीने सा लगाए मुके हिन दुनिया वारन जी नजरन का बचाए। चरी जेस ताईं पंहिंजी मोहब्बत जी शमा रोशन आहे तेस ताईं दुनिया वारा पाण खे कुझु न करे सघंदा। असीं जल्दी हली पंहिंजी अलॻि दुनिया वसाईंदासीं जिते को बि मोहब्बत जो कातिल न हूंदो, प्यार ई प्यार। मुझे रस्ते ता हटी वे नूरी। अज मां इन कमीने जे जिस्म जा गप्पा गप्पा करे छड़ी तो नूरी, गप्पा करे छड़ी तो सांस। खबरदार जानू जे साजन दे एक कदम भी वधायो थई त मां तो जो रत पी छडींदस। साजन जे टोटा करण का पेरिया तोखे नूरी जी लाश ता गुजरणो पड़ो। ये नचो नूरी, ये नचो तुंजे दम सा तही जानू जिंदा है। नूरी नूरी तू चई थी त मां वापस हलियो तो वञा, पर याद रख साजन अज मां हिन नूरी जे करे तोखे छॾियो तो वञा, मगर सुभाणे तुंहिंजो मौत बणजी जो साजन। मौत इहा ॻाल्हि पंहिंजे दिल ऐं दिमाग़ में सजाए रख साजन। बोलो जी सरदार। शहबाज खान के पाजो खत पहुतो या ना? खत पहुंचियो सरदार, ॿियो हुकुम कर। सरदार हुकुम थे शहबाज खान के हमेशा जे लाइ खत्म करे छॾियूं। ना हाकू ना, मां शहबाज खान के एतरी आसानी सा मारण न थो चाहियां। जेको हुकुम सरदार, असीं तुंहिंजे हुकुम जा गुलाम आहियूं। ऐं सभ खां पहिरीं उन जो सिर पंहिंजे कदमनि में झुकियल ॾिसण थो चाहियां। छो सरदार? शहबाज खान जबरदस्ती मुझे पीउ जो कंध झुकाइण ते चयो, पर शहबाज खान जी ताक़त उन जवान मर्द जो सिर झुकाए न सघी। शहबाज खान पंहिंजो ज़ोर आज़माए पंहिंजी दौलत खे मुझे पीउ जी मौत जो परवानो बनाए। शहबाज खान मुझे बेगुनाह पीउ खे धारनि जे हथां माराए छॾियो। उन वक़्तु आऊं ॿार हुउसि ऐं मासूम हुउसि जॾहिं मां पंहिंजे पीउ जे खून जो हिसाब करण वियुसि। उन ज़ालिम मूंखे झंगल जी ऊंदाही में उछलाए छॾियो। अॼु उहो दिलावर जवान थी चुको आहे। दिलावर न पर हाणे दिलावर धाड़ेल आहे। मां पंहिंजे बेगुनाह पीउ जो पलांद कंदुसि। दिलावर मोह न आहे, चेहरो आहे। पर सरदार असां शहबाज खान के जिंदा न छड़ींदासीं। मां शहबाज खान के उन वक्त ताईं चेहरो रहण ॾींदुसि जेसीं हू वॾेरे मां फ़क़ीर नथो बणिजी वञे। दिलावर खान उनजी समूरी दौलत लुटे उनखे पिनण जहिड़ो करे छॾींदुसि। उन खां हिकु हारी मज़लूम जो आऊं बदिलो वठंदुसि। सरदार दिलावर खान जिंदाबाद। सरदार दिलावर खान जिंदाबाद।
साजन जे याद में वेंदड़ गोड़न के रोक नूरी रोक। हाणे इन्हनि अखरनि में जानो जे नाले जो पंहिंजे अखरनि में कजल सजा नूरी, कजल सजा। ऐं पंहिंजे इन्हनि नाज़ुक चपन ते जानू जे नाम जी मुर्काणे छॾियो जो। हाणे तुंहिंजो मुक़दर सिर्फ़ ऐं सिर्फ़ जानू सां आहे, जानू से रहंदो। जानू तू भुलियल आही। नूरी जी मोहब्बत पक्की ऐं सची आहे। नूरी जो प्यार बि पक्को आहे। तू छा तो समझी तू मूंखे साजन खां जुदा करे छॾींदे? हरगिज़ न। याद रख जानू, इश्क जी बेड़ी लुॾंदी आहे पर बुॾंदी न आहे। हाणे इहा बेड़ी ज़रूर बुॾंदी नूरी। जेकॾहिं नूरी जानू जी नथी थी सघे पोइ साजन बि मथे ते मोड़ ॿधी तोसां न पंहिंजे मौत सां लहंदो, मौत सां। ऐं तूं ख़ुशियुनि जी सेज ते न बल्कि मौत जी सेज ते वेंदी नूरी, मौत जी सेज। जे नूरीअ खे प्यार जी ख़ातिर मौत जी सेज ते सुम्हणो पियो त सुम्हंदी। मोहब्बत जी कसम, मोहब्बत करण वारा मौत सां त लहंदा आहिनि पर तो जहिड़े वहशी सां न। छोटी करी कतना, छोटी करी कतना, मांझे असांखे महरा ॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा। ओ छोटी करी कतना, छोटी करी कतना। तुझे छोड़ आगारे मुझे अला, तुझे छोड़ तो प्यार में मारो मुझे अला, प्यार में मारो मुझे अला, आया मुझे अला। हलड़ो थी वियो आहियां ओ बिरह कयो बदला, बिरह कयो बदला। माण्हू असांखे महरा ॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा। ओ छोटी करी सतनाम, हाय हाय संग भॼई छोटी करी सतनाम। राह न कढ नाजुक दिल में दर्द दुखन था, हाय हाय दर्द दुखन था। मिठड़ा मिठड़ा सूर उथन था, हाय हाय सूर उथन था। हलड़ो थी वियो आहियां ओ प्यार न करनी ना, प्यार न करनी ना। माण्हू असांखे महरा ॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा, महरा ॾींदा अखींद कॾींदा। ओ छोटी करी सतनाम, हाय हाय मार पवई छोटी करी सतनाम। ओ मुझी रानी, ओ मुझी शहजादी, ओ मुझी मूमल, ओ मुझी चंद्रमुखी, ओ मुझी गुलाब जे गुलन जड़ी तू किथे ही आओ तो सा शादी तो करण चाया। हल पानी रस्तो हट। शादी तो सा कया उडी न मरी,
शादी किते मरा दरिया में पानी कोनी तू रुगो मूंसां हिकिड़ो शादी करे ॾिस ऐं तोखे पाकिस्तान खां अलावा दुनिया जा सभु ॿाहिरियां मुल्क घुमाईंदुसि नौशहरो पहिरियों कंडियारो शिकारपुर मोरो लाड़काणू दादू हिकिड़ो चक्कर मूंसां शादी करे ॾिस तोखे कसम आहे पंहिंजे नानी मरियात जो तू हिकिड़ो चक्कर मूंसां शादी करे त ॾिस पी जॾहिं लॻो पई तो सां शादी करियां तुझे पी जॾो आहे अच्छा वार खरिया निचरी मुंहिंजी उमिरि 17 साल साढा 6 महीना अथई भले मुंहिंजो कार्ड ॾिस अरे तू वरी छोकिरो छोकिरी बरगड़ाई सोब जैसा मां मोहब्बत तो क्या घणे वा सुरीला पुट है चक्कर वॾे रही सूतरी त चंपो न रही करे थी तुंहिंजे वात मां धप थी अचे अरे हट परे हुन सां शादी थो कयां तू तो शादी करी असी मो आओ तो शादी कयां त मूंसां राज़ी आहे कम मेड़ो कंदो याद कर बड़ा न बड़ा पर पराए विच में येड़ा निभागा तो के न में अचणो अच पाण हलूं था के मोली वटे तो सां मूंखे शादी करणी आहे न को तो सां बच कैसा कंदी मुझे तो कभी जुम्मे नमाजों को न पढ़ी अज ही तस्बीह नमाजों खैरता है उतार गई ज़मानो ॾाढो ख़राब थी वियो अथई लगे तो कयल गुनाहनि जो अंजाम बि ॾिसण में अचे मुए अरे तो सोचा तो तुझे कयल गुनाहनि जी बेड़ीअ में मां न फुटी वञा ही कहिड़ी ॻाल्हियूं पिया करी सत्य ई फुटल दूहे के तू फूकू गडी मूंखे सम्झ में नथो अचे हे सही सां हिन में ते शराबत सां सुधरी वञ सुठो अथई न त तारो राज ऐं मारी चालाकी मरे हली ही कहिड़ियूं ॻाल्हियूं करी वो दिलावर आया जो को मुझे पी जो खून तो कयो घबरा ना शाहबाज खान दिलावर तो के एतरो जल्द कौन मारिंदो आराम ही प्यार से तो के तड़पाए मारिंदुस तुझे गुदामन में जे को भी न पेला वो सब सुबाने गरीबन में वेरा चलींदुस वनो जो भी तिजोरी में माल आयो खणी अचो ये न सोचे ना शाहबाज दिलावर तो का परे है पर दिलावर सदाई तुझे कंध ते तुवा गुरस्वार बने रहे अचो मुसा हां मुझे ला छा थींदो जैसे कार रेडी पे आई तो ठुप मारिया ना तेरा बंदूक खणी जा पर ड्रप मुके तुझो तोखे न मारे जा धिकारो लिबास धाड़ेल पहनाने पे इंसान न तो वो पंज पान के इंसान था समझो केर तो चे तवा इंसान आयो
बेगुनाह गरीबन के लुटे बर्बाद करण वाला इंसान पर धाड़ियल हूंदा आहिनि। इंसानियत सा रत जी होली खेडण वाला जिन्हनि खे न्याणनि जी सुञाणी न हूंदी आहे उहा इंसान न पर शैतान हूंदा आहिनि। खामोश। तुझी या मजाल औरत ते हथ न खणी। दिलावर जे कानून में औरत ते हथ खणंदो आ। पर सरदार हुन तव्हां जे शान में गुस्ताखी कई आहे। ॿीहर जे कंहिं छोकिरे ते हथ कयो सुठो न थींदो। मूंखे ख़बर न हुई। मूं सम्झो हुयो त धाड़ियल लुटण ऐं फिरण वारनि जो नालो आहे। मूंखे अॼु ख़बर पई त धाड़ियल मां धीअ जे सिर ते रखियल चादर जा भी मुहाफ़िज़ आहिनि। नूरी तुंहिंजी अज़मत खे सलाम पेश करे थी ऐं तो जहिड़े जवान खे दिल सां पंहिंजो भाउ तस्लीम थी करे। मल्हार तुम के ते छो वठी आयो के ॾिसी वतो त मूं कुछ न थींदो। आऊं जे तोसां गॾु आहियां तुंहिंजे मिलण लाइ त आयो आहियां। छा थियो मूं ॻाल्हाई छो न थी? मल्हार मूंखे शर्म थो अचे। चङो छॾ शर्माइण खे। अच त हलूं हली ॿाहिरी दुनिया था वसायूं किथे प्यार भरियूं ॻाल्हियूं कयूं। बाबा अची वियो त कोन थो अचे। हल त हलूं। यार गुलू मूंखे माफ़ कजां। मूं तोते हथ खयो। सरदार ही छा पिया चओ? तव्हां त असांजा हाकिम आहियो ऐं हाकिम गुलामनि खां माफ़ी न घुरंदा आहिनि ऐं न ई वरी गुलाम हाकिम जी ॻाल्हि जो दिलि में कंदा आहिनि। सरदार अॼु अर्ज़ कयां तव्हां इनकार त न कंदो? गुलू अॻु मां मूं का ॻाल्हि तुंहिंजी तारिया। चओ गुलू तूं चवण छा थो चाहीं? त पोइ तव्हां शादी कयो सरदार। इहो तव्हां छा पिया चओ? गुलू ठीक तो चए सरदार। छो जो उन में असां सभिनी जी ख़ुशी आहे ऐं उमेद आहे तव्हां असांजी ख़ुशी ज़रूर पूरी कंदा। छा पिया सोचो सरदार? घणो न सोचो सरदार। आप कयो जबरदस्ती किसा न कबी सरदार। शादी रज़ा ख़ुशीअ सां थींदी। जेकॾहिं तव्हांजी इहा मर्ज़ी आहे पोइ मूंखे एतिराज़ न आहे। पर यादि कजो कंहिंसां ज़बरदस्ती न थिए। सभु कम रज़ा ख़ुशी सां थियणु घुरिजनि। इहो मुंहिंजो हुकुम आहे। जेको हुकुम सरदार। सरदार तू जीअं चवंदा तीअं थींदो। जेको हुकुम सरदार। तो छा सोचो आहे चाचा अहमद पंहिंजे लाइ? मल्हार ख़बर अथई बाबा पंहिंजी शादी लाइ राज़ी थी वियो आहे। पोइ भला कॾहिं तुंहिंजे वठी अचां? जॾहिं वणे तॾहिं वठी अचे। हाणे तो कुझु बि चई नथी सघां। पोइ दिलि जाए कर अगो फसल खणूं पोइ हमेशह लाइ तोखे पंहिंजो कंदुसि। मल्हार हिकु ॻाल्हि चवां? चओ मूं मूंखे शादी खां पोइ ख़ुशि रखंदे न? इहा का पुछण जी ॻाल्हि आहे। आउं तोखे दुनिया जी हर ख़ुशी ॾींदुसि। सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया। अॼु सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया। यार जा दीदार थिया। यार जा दीदार थिया। सुणी प्यार जा दीदार थिया। अॼु सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया। अॼु सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया। यार जा दीदार थिया। यार जा दीदार थिया। सुणी प्यार जा दीदार थिया। अॼु सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया। अॼु सजण माई द कई जॾहिं प्यार जा दीदार थिया।
सजण माई त कई जॾहिं प्यार जा दीदार थिया अॼु सजण माई त कई जॾहिं प्यार जा दीदार थिया प्यार जा दीदार थिया यार जा दीदार थिया सुणे प्यार जा दीदार थिया अॼु सजण माई त कई जॾहिं प्यार जा दीदार थिया अॼु सजण माई त कई जॾहिं प्यार जा दीदार थिया जानो तू आया थो त मुंहिंजो लॻायल ज़ख़्म भरिजी वियो थे साजन ज़ख़्म त भरिजी वियो आहे पर तुंहिंजो लॻायल दिल ते ज़ख़्म अञा न भरिजी सघियो आहे साजन सजन तो छा सम्झो त तो मुंहिंजी दोस्ती जो नाजाइज़ फ़ाइदो वठी दूरी खे पंहिंजो बणाईंदे न साजन हे तुंहिंजो हो ख्वाब आहे जंहिंजी का ताबीर नाहे साजन नाहे ताबीर जानू तू मुंहिंजी दोस्ती ते शक न कर तू अॼु बि मुंहिंजो दोस्त आहीं नूरी मुंहिंजो प्यार आहे हाणे नूरी तुंहिंजो प्यार न पर तुंहिंजो मौत आहे मौत सजन ऐं हा जेकॾहिं तूं मौत खां बचण चाहीं थो त नूरी जो पीछो छॾे ॾे जेकॾहिं नूरी साजन जो मौत आहे त पोइ हुन मौत खे पंहिंजी मोहबत जी जन्नत सम्झी सीने सां लाहींदुसि इहो त वक़्तु ई ॿुधाईंदो सजन त नूरीअ जे करे केरु तो मौत खे गले लॻाए यादि रख सजन इहो मौत तुंहिंजो मुक़दर बणिजी चुको आहे मुक़दर तो शायदि ज़िंदगीअ में मोहबत न कई आहे जानू सची मोहबत करण वारा पंहिंजी ज़िंदगीअ में अमर थी सघनि पर मरी नथा सघनि सजन त पोइ तोखे तुंहिंजो अमर नूरी जी मोहबत न पर जानूअ जी गोली कंदी जानूअ जी गोली तव्हां वरी मुंहिंजे हिन घर में छो आया आहियो मुश्किल है असीं अॼु लुटण न पर तो वटि सवाल ई बणिजी आया आहियूं बख़्शल असांखे तुंहिंजे दर तां खिरात घुरिजे मुश्किल है असांखे ज़बरदस्ती बि करणु ईंदी आहे पर सरदार जो हुक्म आहे त गुस्ताखी न बख़्शल जेकॾहिं असांजी झोली ख़ाली मोटाई त असांखे ॾुख थींदो केरु तो चए तव्हां हितां खाली वेंदा खैरात में हेराव खणी वञ पंहिंजे सरदार खे ॾिजां ऐं चवजोसि नूरी पंहिंजे दिल सां तोखे भाउ क़बूल करे चुकी आहे जे हू मूंखे पंहिंजी भेण तो सम्झे पेरनि में किरियल रो खणी मुंहिंजे मथो अची ढके जे अगरि कुंवार तो सम्झे त पोइ घोट बणिजी अचे हे नूरी पंहिंजे भाउ जी कार बणजण लाइ तयार आहे तू कुआर ॻोल्हण वियो आहीं पोती खणी आयो आहीं इहा पोती उन छोकिरीअ जी आहे जंहिंजो संग तव्हांजे लाइ घुरण वियासीं छा मतिलबु आहे तुंहिंजो सरदार इहा पोती नूरी तव्हां मोकिली आहे ऐं चयो अथसि मूं दिलावर ख़ान खे दिलि सां भाण मञियो आहे पर जे मूं सां शादी करणु चाहे थो त ही पोती ओरांदे पोइ अचे भेण पंहिंजे भाउ जो कुंवार बणिजी इंतज़ार कंदी हाणे फ़ैसिलो हो त्या सरदार
जाओ तो सरदार मथे ते मोड़ वठो या ते वञी हिक भेण जो न को सर कटियो। क्या सोचो सरदार पंहिंजो फ़ैसिलो ॿुधायो। खामोश मूंखे छा खपे इहो सोचण मुंहिंजो कमु आहे ऐं हा जो न। माफ़ कजो मुंहिंजी भेण। न दान ईअं न चवंदा तूं हिन बदनसीब खे भेण चई नूरी ते वॾो एहसान करे छॾियो आहे। भाव सदके वञे मुंहिंजी भेण। ज़िंदगीअ जे कंहिं बि मोड़ ते मुंहिंजी ज़रूरत पवई त दिलावर खे हिकु दफ़ो भाव करे सॾु कजां। दिलावर पंहिंजी भेण जे ॾुखनि खे ख़ुशियुनि जी माला पाराइण लाइ ज़रूरु ईंदो। माशाल्लाह मुंहिंजी भेण मूंखे माफ़ कजो। अॼु आऊं ॾाढी ख़ुशि आहियां। मूंखे ख़बर पई हिन दुनिया में को मुंहिंजो भी भाउ आहे। सलाम अलैकुम चाचा बशकल। वालेकुम सलाम मुंजी। तू हिते छो आयो आई? तुझे घरे वियो हुअसि पर मूंखे ख़बर पई तूं बनीअ ते आई इन लाइ हिते आयो आहियां। वॾेरे मोकिलियो त भत जी तारीख़ वठी अच। मुंजी वॾेरे खे चओ हाणे इहा तारीख़ वञी दिलावर खान खां वठे छो जो हू नूरी खे भेण करे वियो आहे। नूरी हाणे दिलावर दाड़ेल जी भेण आहे। छोड़े मुंशी डकी पियो डप थियो त ईअं न। मां डप में कोधो ॾकां मां गैरत में बि ॾकां। तूं सके जवाब पियो ॾी। मुंशी अॼु बि जवाब थई सुभाणे बि जवाब थई। सोचे वठ पटको धूड़ थी विदई। अरे बस कर वॾेरे जा चमचा। पटको तो धूड़ थे जो असांखे खारायो था। पटको हाणे मुंहिंजो न पर तुंहिंजे वॾेरे जो धूड़ थींदो वॾेरे जो। बसकू इहो वक़्तु ॿुधाईंदो त पटको कंहिंजो तो धूड़ थिए। अरे हा हल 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 पटको तो धूड़ करी। हारे से बशकल नो जवाब ओ से जे को हुकुम थे बख्शुआ जी मजाल उनका आश्रय में रखी उनका जवाब नहीं हुआ। हाँ कभी जबरदस्ती ऐसे जबरदस्ती दूरी अखे सोरी खणवा सही हो वरी कम। अरे डप न कर हल पाण भी सोली पाण केर जो रखे। पापा
जानू तू मुझे रस्ते था हटी परे थी साजन वरना मां तोखे बियो जख्म भी नहीं सगा तो इहो त वक्त बुधाइंदो त केर तो के जख्म दे ऐं शायद तुझो हो जख्म होंदो जो तू पंहिंजे जिंदगी ता हथ धोई वठंदे साजन खबर अज पहुंची वेंदी तू तो रस्ते न हटी या मां तो वठा
अला किए छड़ाए भगी आया साजन मुझे बचाए। तू मुझे तेरे पास जान नहीं चढ़ी था।